अरे बबनी, इतना सुंदर मंदिर में इतना छोट मूर्ति काहे रख ले बानी? अरे माफी मांगी जल्दी से मैया रानी से, नहीं तो अनर्थ हो जाए। हम लोगों से हाथ जोड़ के कहतन माफ कर दिए लोग के। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। ता आज के ई ट्रेलर रिव्यू बा मैया अइली मोरे अंगना ट्रेलर के बारे में, जो कि एंटरटेन रंगीला पर कुछ देर पहले ही रिलीज़ भइल बा। जोना में आप लोगन के देखे के मिली मनी भट्टाचार्य जी के कमाल के एक्टिंग, और साथ में बाड़े और भी अनेकों कलाकार। बात करें डायरेक्टर के तो वो बाड़े संजय श्रीवास्तव जी, और ट्रेलर में दिखावल गइल बा भक्त और भगवान के रिश्ता। जी हाँ, कि जब भक्त और भगवान के रिश्ता मजबूत होला तो ई दुनिया के कोनो भी ताकत ये उ भक्त के कुछो ना बिगाड़ सकेला। जब वो भक्त सच्चा रहेला और अपन कार्य प्रति निष्ठावान रहेला तब सब कुछ अच्छा ही होला। जो भी संकट आवेला भगवान स्वयं ओकरा खातिर धरती पर आके उस संकट के मिटावेले। तो यह कहानी बा एगो लड़की के, जो कि एमे अदाकारा बनल बड़ी, और ओमे दिखावल गइल बा ओकर नैहर और ससुराल के जो भी दुख तकलीफ बा, जो भी संकट बा, जो भी परेशानी बा, जो ओकर फैमिली के परेशानी बा, जो न लोग कुछ ओकरा जान के परेशान करल बाड़े, उस सब के मैया रानी कैसे सबक सिखावेली और अपन भगत के सबसे कैसे बचावेली, इहे कहानी ई ट्रेलर में आप लोगन के देखे के मिली। त नवरात्रि आवे वाला बा, हो से पहले भक्ति वाला खूब ट्रेलर आ रहल बा। इससे पहले आम्रपाली दुबे के आए रहे, और ओकरा बाद अब आ रहल बा मनी भट्टाचार्य के ई फिल्म मैया अइली मोरे अंगना, जो के ट्रेलर आप लोग एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर देख सकतानी। और अगर हमारी रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करके शेयर कर दें, ताकि आवे वाला अपडेट भी आप लोगन के मिलते रही और सब लोगन तक एगो बढ़िया फिल्म पहुँची, जो कि फुल फैमिली वाला एगो पारिवारिक भक्ति फिल्म बाड़ी, फुल एंटरटेन आप लोगन के करी। तो फिलहाल खातिर इतना ही, हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।